कुडचड्यार जावपी भलायकी शिबिराचो दर एका कुडचडकारान लाव घेवचो अशें आवाहन कुडचडेचो आमदार आनी भौशीक बांदकाम मंत्री निलेश काब्रालान केलां। 5 एप्रिल ते 15 मे मेरेन जावपी ह्या 40 दिसांच्या भलायकी शिबिरांत जांकां कोणाक रेजिस्ट्रेशन फी परवडपा सारकी ना तांची जबाबदारी आपूण घेवपाक तयार आसा अशेंय काब्रालान ह्या वेळार सांगलें। हे भलायकी शिबीर घेवपी दोतोर हरीश ढगे आनी गोडेमूत आनी डिप्रेशनाचे दुयेंती सगळ्यांत चड गोंयांत आसात अशें विधान लेगीत ह्या वेळार केलें। ठीक आहे, डायबिटीजमुळे होणारे प्रॉब्लेम्स असतात ते या मॅग्नेटिक थेरपीमुळे खूप काही आम्हाला म्हणजे त्याचे रिझल्ट चांगले मिळाले आहे। आणि मी आता पूर्ण आम्ही इंडियात फिरतो तर सगळ्यात जास्त पेशंट जर असेल तर गोव्यामध्ये डायबिटीजचे पेशंट खूप जास्त आहे, डिप्रेशनचे पेशंट खूप जास्त मला मिळालेले आहे। इवन मला वाटतं की थोडा दिवसातून 2-3 वेळा वेदर या गोव्यामध्ये चेंज होतं, त्यामुळे गाऊट म्हणा किंवा जॉईंट पेन, मणक्याची त्रास वगैरे, मानसिक वगैरे असे खूप काही प्रॉब्लेम आम्हाला दिसले लोकांमध्ये। तर कसं असतं की 2 दिवस 4 दिवस किंवा 7 दिवसाच्या कॅम्पमध्ये आम्ही कुठल्याच एखाद्या पेशंटला ट्रीट करू शकत नाही। फक्त एक फोटो सेशन होईल आणि कॅम्प झाला म्हणून होईल, पण आम्ही ॲक्च्युली 40 दिवस ट्रीटमेंटचा कॅम्प याच्यासाठी घेतो की 10 दिवस कमीत कमी सायकोलॉजिकली त्यांना सेट व्हायला लागतं एका पेशंटला। म्हणून आम्ही पूर्ण एका पेशंटला 40 दिवस पूर्ण ट्रीटमेंट देऊन त्यांना पूर्णपणे बरं करण्याचा आमचा उद्देश असतो। आणि अशा प्रकारचे सरांसोबत आणि लायन्स क्लबसोबत जर आम्ही जुळून आणि तुमच्यासारख्या पत्रकारांशी जर आम्ही जुळून हा कॅम्प केला तर भरपूर लोकांना आम्ही फायदा देऊ शकतो। आज ह्या कॅम्पाचे उद्देश म्हळ्यार आज आमकां पळयता की आफ्टर कोविड पॅन्डेमीक खुबशे लोक आपणाचे गोश्टी सांगूंक शकना आनी डॉक्टर दगे जो आसा तेजे टीम जे 4-5 जाण ते येतले तितूंत भितर विथ देयर एक्सपिरियन्स जशें तेणें सांगलां ते भशेन हांव कुडचड्यावयल्या लोकां कडेन मागता की तेणी म्हाज्या ऑफिसान येवन हे सोमाराक रेजिस्टर करचे, कित्याक 5 तारखेच्यान कॅम्प आमी चालू करतले तेन्ना ह्यो सगल्यो गोश्टी पेशंट जे आसा तेणी स्वता थंय येवंक शकता। आमचे पोंगिरवाड जो आमचो म्युनिसिपालिटीचो हॉल आसा तितूंत भितर हो कॅम्प जातलो, सो तेणी थंय येवंक शकता। आनी आमचे सगळ्यांनी लोकांनी कित्याक निस्वार्थपणांनी म्हणजे म्हाजे कडेन कांय नासतना एक्सपेक्टेशन आमचो रुरल हेल्थ सोसायटी नागपूर जे डॉक्टर दगे आसा तेणी हो एज अ सोशल कार्यक्रम म्हज्या मतदारसंघान करपाक थारायला म्हणून हांव ताका देव बरें करूं म्हणटा। कित्याक नॉर्मली आमी पळयता की खंयच्याच कॅम्पाक खूब एक्सपेन्स लागता, आदर दॅन हॉल आनी बाकीचे बारीकशे करपाक गेले हेच सुविधा दिली डॉक्टर दगेन आपणाचे फ्री ट्रिटमेंट फ्री सुविधा 40 दीस हांगा रावन तेजी टीम लोकां खातीर करतले।